झियो जन्म करिथिले बुझंतु मोर पर झियो बोली भूली जाऊचु धरामा अनाथिनी जानी सुधा परिकुल बधु कौतुक लालसारे जाऊ एते साधु माँ होई पक्षपात करिले विचार कहि तु मन निसे हे गुनार जयंत तुम अपेक्षा करो स्वामी स्त्री तुहे मिसी शेष मोर लक्ष्मी प्रतिमा परी स्त्री को तुम्हें निंदा कर से परा तुम माँ रे एक कथा तुम्हें भूली जाऊछ केमिति बापा जो माँ जन्म दे तोते एरुटेरु एरुटे करिछि एंतुड़ी साल राति अनिद्रा रही तोर शुभ कामना करिछि सेई भली माँ को तुम्हें निंदा करि पारुछ छी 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 धन्य धन्य रे पुओ रमा तुम्हें जमा व्यस्त हुआ रमा तुम्हें जमा व्यस्त हुआ तुम पाखरे तुम स्वामी रघुदास अच्छी ए रघुदास थिबा पर्यंत तुमर कौन से असुविधा हवा दबनी शुण शुण रमा जयंत ता स्त्री बोलरे पड़ी तुम प्रति जो अपराध करिछि से अपराधर प्रतिफल कौन प्रतिफलित होछि तुम्हें खाली ठिया होई देख जयंत अरे लाठी तू जदि ए समस्यार समाधान चाहू ताले लाठी रे पिटी पिटी तो माटा को मारी दे शेषे मो परिस्थिति की निंदा करुछु अरे मो परिस्थिति की निंदा करुछु सुन बा एटी मु कान रे गंठे पकाइची बाड़ी छाऊ कहू कहिछु एमिति मोरा करी बड़ी पड़ा मुह रे मांडी पई मारी बस हाँ ठीक कही बापा जयंत परी भेंडिया पुआ घरे बसी खाइबा कथा को सिना आमे सही जाउछे हेले माँ माँ केबे सही परिबनी काहे की जानिछ कौन पाई काहे की ना सेता बाप घर आनी दउची परा शेषे तू मते तो मां को चिन्ह पारिलुनी मार जति गोटिए लक्षण तो देहरे थांता तेबे निजको मु गर्व अनुभव करंती खाली जन्म देइछ बोले सम्मान टिके करूची ता नहले बापा को तुझे पर व्यवहार करूछु इच्छा होची पत्थर पकाई पारी देबा पाए एमत तो सब सही परबो हेले ता जयंतर आखिरे लुह केबे सही परिबनी काहे कि ना मु ता पाई राम आउ से मो गेला भाई लक्ष्मण जयंत हौ हेला ए बसिदा भाई पद सदा उछुली पड़ुची काली काली तो छुआ पिला में चाहे गोर हार होई झुलिबे ठीक सत्ति बेला मो कथा माने पकाइबू नेडी गोड़ा कहूनी के बही जाइथिबो आउ जिब्बा लगे रखू जिब्बा पाइबनी ए देख बुढ़ा मु काने रे गंठे पकाइली जदि बाड़ी पर आउ को दिन मागरे एमिति कहिछु मु देखिबी केते दिन तो पुआ बहु सुआग करिबू मु देखिबी अरे मते कौन भाबी सकी
ବୁଝେଇ ଦେବୁ ମା ତ ସବୁବେଳେ ସେମିତି ତା କଥାକୁ ଧରି ବସିଲେ ଏ ଘରେ ଚଳି ହେବନି ମୁଁ ତୋତେ କଥା ଦଉଛି ମୁଁ ବଞ୍ଚିଥିବା ଯାଏଁ ତୋର କୌଣସି ଅସୁବିଧା ହେବାକୁ ଦେବିନି ବାପା ହେମନ୍ତ ଘରକୁ ଯିବା ଦେଖିବା ମା କେଉଁ ଆଡ଼େ ଗଲା ହେମନ୍ତ ଆସ ବାପା ମା ଗାଳି ଦାଣ୍ଡ ଧୂଳି ଭାବେ ସବୁ ସହିଯିବୁ ବାପା କେବେ ମନ ଦୁଃଖ କରିବୁନି ରେ ବୋହୁ ମା ରମା ମାଡ଼ ମାରିଥିବା କଥାକୁ ନେଇ କେବେ ବି ତୁମେ ଆଖିରୁ ଲୁହ ଢାଳିବନି ସଦାବେଳେ ମନେ ରଖିବା ଉଚିତ ଆମ ଶାସ୍ତ୍ରରେ ଲିପିବଦ୍ଧ ହୋଇ ରହିଛି ଶାଶୁ ସାକ୍ଷାତ ମା ପରି ବାପା କେବେ ତୁମେ ମନ ଦୁଃଖ କରିବନି କେବେ ନୁହେଁ ମୁଁ ଆସୁଛି ବାପା ଆସୁଛି ବାପା ଆସୁଛି ବାପା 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 ଲୀଳାବତୀ ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ କଥା କହିବି ତୁମେ ମୋ କଥା ମାନିବ କୁହ ମୁଁ ତମ କଥା ନିଶ୍ଚୟ ମାନିବି ସ୍ୱାମୀ ଲୀଳାବତୀ ତୁମ ପାଇଁ ଯଦି ଜୀବନକୁ ଜଳାଞ୍ଜଳି ଦେବାକୁ ପଡ଼େ କେବେ କୁଣ୍ଠିତ ହେବିନି ସ୍ୱାମୀ ନାଇଁ ଲୀଳାବତୀ ନାଇଁ ତୁମେ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଅ ଏ କଥା ତୁମେ କହୁଛ ତୁମେ ମୁଁ କହୁଛି ବାହାଘର ବାଲି ଘର ନୁହେଁ ଯେ କାହାର ପାଦ ବାଜି ଭାଙ୍ଗିଯିବ ଲୀଳାବତୀ ଆଉ ମୁଁ ତାକୁ ମାନି ନେବି ନାଇଁ ସ୍ୱାମୀ ନାଇଁ ବାହାଘର ହେଉଛି ପବିତ୍ର ବନ୍ଧନ ଲୀଳାବତୀ ଯୋଉ ବନ୍ଧନକୁ କୌଣସି ଅସ୍ତ୍ର କାଟି ଦେଇପାରେ ନା ବନ୍ଧନ ହେଉଛି ଚଉରା ମୂଳର ସଞ୍ଜବତୀଟିଏ ସେ ଲିଭିଗଲା ପରେ ମଧ୍ୟ କୁଳି କୁଳି ଜଳିବା ତାର ଧର୍ମ ଲୀଳାବତୀ ଠିକ୍ ସେମିତି ମୋ ଜୀବନର ଆୟୁଷ ଶେଷ ହେଉଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏଇ ମତ ତୁମ ପାଦ ତଳେ ନଈ ରହିଥାଉ ସ୍ୱାମୀ ନଈ ରହିଥାଉ ଆରେ ବାହାଘର କଥାକୁ ମୁଁ କ'ଣ ଅଭିମାନ କରିଛି ଯେ ତୁମେ ମତେ ଘରୁ ତୋଳିଦେବା କଥା କହୁଛ ଲୀଳାବତୀ ସ୍ୱାମୀ ଯିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ଲୀଳାବତୀ ସ୍ୱାମୀ ମୋ କଥା ତୋରେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ଲୀଳାବତୀ କହିଲ ଲୀଳାବତୀ ମୁଁ ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ତୁମକୁ ଏତେ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଉଛନ୍ତି ଆରେ ତୁମେ କୁହ ଈଶ୍ୱର ଯଦି ଅକସ୍ମାତ ମୋ ଆୟୁଷ ରେଖାରେ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ପକେଇଦେବେ ତାହେଲେ କ'ଣ ତମେ ସହିପାରିବ ମୁଁ ଜାଣିଛି ଲୀଳାବତୀ ତୁମେ ଜମାରୁ ସହିପାରିବନି କାହିଁକି ନା ଏଠି ପରା ପିଟି ମାଡ଼ ଖାଇଲେ ଆଖିରୁ ଆପେ ଆପେ ଲୁହ ଆସିଯାଏ କାହିଁକି ଜାଣିଛ ଲୀଳାବତୀ କାହିଁକି ନା ପିଠି ଆଉ ଆଖିର ନିବିଡ଼ ସମ୍ପର୍କ ଥାଏ ଏଇ ଯେମିତି ତମ ସହିତ ମୋର ସମ୍ପର୍କ ଅଛି ସ୍ୱାମୀ ଲୀଳାବତୀ ସ୍ୱାମୀ ଆଜି ଆମେ ଏଇ ସଂସାରକୁ କହି ରଖିବା ଲୀଳାବତୀ ଏଠି ପିଠି ମାଡ଼ ଖାଇସାରିବା ପରେ ଏ ବହି ଆସୁଥିବା ଦୁଇ ଧାର ଲୁହ ଆମ ଆଖିରୁ ଆରମ୍ଭ ଓଠରେ ଶେଷ Don't